Bismillahirrahmanirrahim. Dear student, today we are going to explain from second year biology otitis media. Dadam sara student the upper respiratory tract or infection di बीमारियां दी otitis media कम condition दी उदाम गलिकरी चे ओटा से तो स्टूडेंट ओटा दलता मतलब दे ईयर और आइटस मतलब दे इन्फ्लेमेशन दर्द तकलीफ और मीडिया से तो मिडल ईयर यानी द ओटाइटस मीडिया द मिडल ईयर इन्फेक्शन दे बीमारी दा उस दम द ईयर डायग्राम दलता जोड़ कड़े दी चिदा दम सर यो ईयर दे वक्त दे दा वग दा अल्लाह ताला यो लाउड स्पीकर पैदा करे दी परी बानी मुंगा डिफरेंट आवाज़ुना आवरू और दा आवाज़ुना चुकम दिन दे वक्त दा कनेक्शन बिया द ऑप्टिक नर्व्स पर जरिया द सब जरिया नदीना दा से कनेक्शन तेरी दी और आगा कनेक्शन बिया कम देते तेरी दी सॉरी ऑडिटरी नर्व ऑप्टिक नर्व द स्तरगु सरी ऑडिटरी चुकम नर्व्स दी द आगा पर जरिया द दे वक्त न कनेक्शन तेरी ब्रेन था और ब्रेन बिया द आवाज़ुनो मतलब पहचान कई और बिया मुंगा द आवाज़ डिटेक्शन को च द आवाज़ द सदी दा खर दी कदा द गिदड़ दी और कदा चतरा सीधा सिंगर मिंगर दे कना द नाजी इकबाल आवाज़ दे द सरदार अली टकर आवाज़ दे तिलावत आवाज़ दे हाँ दा वो खुदा डिवाइस ते दी मुख्तलिफ पार्ट्स थी दा कम दा इसे जिदा दाए ये तो पेना ये तो सोई it catches the sound waves दा sound waves आगा राजमा कई और पदी चैनल की दन आगा फ्लो कई ईयर पर की दन नजी आवाज़ पर की दन नजी दलते यो पर्दा लगी दर आइटम का सवा ईयर ड्रम आगा आवाज़ चिकम वेव्स थी अगर दी सर टकराउशी नो दिया दलते वाइब्रेशन पैदा के दी नमक के दलते कच कच बोन्स थी पदी वक्त की आइटम को malleus incus and stapes the smallest bone in human body are located inside our ear the tool न कच बोन अगज़म पा वक्त की दी malleus incus और stapes दलता चकम साउंड वेव्स राश अगल तो वाइब्रेशन के वाइब्रेशन बिया मख की कॉकलिया यो रीजन दे और दी द कॉकलिया द शक्ल दर स्नेल पशांति सब शांति स्नेल यो कच एनिमल दे दगा पशांति द शक्ल दे पदे के खपल फ्लूइड हमस्ता कैल्शियम कार्बोनेट पार्टिकल पकी हुंदी आगा वाइब्रेशन के और द ऑडिटरी नर्व पर जरिया आगा मैसेजेस मख की ब्रेन तक फॉरवर्ड की दा खुदा वक्त कार दे और पकार चुम अल्लाह ताला शुक्र अदा करूँ वो रचा वो कार न कहीं और डेरा का मसला इंजल दे अतवा तो किसू क्या खबर उस तू खान दिया लेकिन जगह और ही न का नाम अगबा ऐसे रजान नकीसी की वो स्टूडेंट मुंग दासी वायु चिदल तदाम मिडल ईयर दे दाजी अदल तक हम पर्दा दा नो दी दन साइड था आउटसाइड था चिदक ईयर कंप्रेशर दे आगा प्रेशर पदी द्वान इन्वायरमेंट की मेंटेन सातलु द पारा अल्लाह ताला दलते नाले पैदा कड़ी दा आई तमुंगा सवा स्टूडेंट आगा ट्यूब तमुंगा वायु एस्टेकियन ट्यूब सो तो वायु एस्टेकियन ट्यूब इट इज़ अ ट्यूब which is present between middle ear and nasopharynx द पोज जो कम दे को लाउशे दन साइड ता आगा जे तमुंगा सो nasopharynx यानी दा ट्यूब द nasopharynx और द मिडल ईयर पर मंस की देव कनेक्शन कार की और दा दोनों साइडों द प्रेशर मेंटेन साथी सब मेंटेन साथी प्रेशर मेंटेन साथी बस चिकल पर द ट्यूब के इन्फेक्शन राशि बैक्टीरिया राशि या नोर सदा डैमेज शी नुज़ाहिर खबर दा च दा ट्यूब कल बंद शी च दा ट्यूब बंद शी नदी के बिया ट्रांसपोर्टेशन की दिल तक फ्लूइड दे आगा फ्लूइड जमा शी आगा माए चकल जमा शी नो आगा बिया पाए कि बैक्टीरिया पैदा की क्या कि इन्फेक्शन की और आगा फ्लूइड बिया बाहर ता द पर्दा उछली की आगा फ्लूइड बिया बाहर तरौजी उदा का कंडीशन तुमको सो ओटाइटस मीडिया खबर क्लियर दा बस पर ओटाइटस मीडिया के दादा काजेस से दी दादा अलामात से दी दादा इलाज से दी दादा डायग्नोसिस से दी दा बस मुंगा जल्द बड़ी डिटेल से डिस्कस को otitis media meaning ota mean ear और दा खबर हम जान सरा नोट के चो otology that branch of biology in which we study ear हागा द biology का branch बाय के मुंगा वगुन स्टडी को दागा कार स्टडी को दागा फंक्शन स्टडी को दागा स्ट्रक्चर स्टडी को दागा डिजीज स्टडी को नहीं तो ये otology और आइटस हुई इन्फ्लेमेशन तबा दम को परन लिखरी बाय के दर्द तकलीफ स्वेलिंग और मीडिया से तो मिडल ईयर तो
It is the inflammation in middle ear. دا هغه inflammation دا بیماری ده چې په middle ear کې. A Eustachian tube, it is a tube between middle ear and pharynx. دا tube دی چې دا middle ear د pharynx په منځ کې دلته موږ ډسکس کړی. Eustachian tube acts as a pressure equalizer. Point to be noted. دا tube دی چې دا دوه سایډونو ته pressure maintain ساتي، برقرار ساتي. Between middle ear and cavity on the outside of the atmosphere. The outside is atmosphere of the middle ear په منځ کې pressure maintain ساتي. It also allow fluid and mucus to drain out middle ear cavity. ادي په ذریعہ هغه مختلفه کم فلوئد چې پیدا کیږي نو هغه دننه سایډ ته ځي په پارنکس کې بیا موږ بهر ته خارجو. During infection چې کله انفیکشن وشي middle ear cavity close. د middle ear چې کوم د cavity دا بند شي. fluid is trapped پای کې مایع جمع شي، بیکټیریا پای کې growth شروع کړي، انفیکشن پکې کاز شي. د دې ریسپیکټر موږ داسې لیکو چې this condition is more common in child as compared to adults. په د adults په مقابله کې دا په ماشومانو کې دا بیماری ډېره زیاته وي. وجه څه ده؟ because Eustachian tube are small on size or horizontal in position. ځکه چې دا Eustachian tube په ماشومانو کې د سایز کچ وي او دا پوزیشن څنګه دا هوریزنټل. هوریزنټل مطلب داسې هوریزنټلی. نو چې که داسې نو بیا خو انفیکشن نه کېږي، داسې نو بیا پای کې انفیکشن هغه چانسز زیات وي. causes intake of more sweet. هغه ماشومان چې هغه ډېر زیات سویټ استعمالوي، خواږه څیزونه استعمالوي، پای کې د ویټامین کمی، ویټامین سی کمی، نو هغوی ته زیاتر دا انفیکشن کېږي. الرجیک ریاکشن زیاتر ماشومانو ته هغه الرجي د انوایرمنټل پلوټنټس نه، د یخنۍ د وجې نه یا د نور دغه د وجې نه. انفیکشن مطلب دی زکام ورته ولګي، نو پای کې هم دا کنډیشن راځي. blockage of Eustachian tube هغه بلاک شي یا جرم سره راشي، هغې د وجې هم کاز کېدی شي. sign and symptom د دې اوټایټس میډیا بیمارۍ د علامات څه کېدی شي. نو دې که به داسې ته نه وي چې یاره معده یې خراب وي یا خېټه یې خراب وي، نو دې سره چې کوم ریلیټډ sign symptom هغه به لیکي. sudden ear ache په غوږ کې به اچانک درد راځي. deepness دې به اواز نه اوري، بهرهپن چې څه ته وي. tinnitus په غوږ کې به اوازونه کېږي، بنګارې به کېږي. irritability په غوږ کې به داسې خارښ شانتي دا چل به کوي. fever زکام به تبه به وي، په سر به درد وي او نازیه به وله راځي. څوک به وله راځي؟ لکه نازیه به وله تپوس له راځي. نازیه نه ګورئ، ناسا څه ته وایي؟ زړه به ورته داسې کچه کچه کېږي. او difficulty in hearing and speaking په خبرو کولو کې او په اورېدو کې به ته صحیح تکلیف وي. ډایګنوسس د دې لپاره یو داسې یو کټ شانتې ماشین استعمالیږي. ډاکټرانو چې په لایټ هم پکې پای باندې غوږ دننه سټډي کوي، هغې ته موږ څه وایو اټوسکوپ یا بوله MRI کې یا بوله ایکسریز کې، نو پای کې به پته ولګي چې یاره څه مسله ده. او دې لپاره چې کوم ډاکټران یې هغه کامنلی ENT ear throat او nose دا یو ډاکټر وي. نو څه ته وایي؟ ear. N nose او T څه ته وایي؟ throat ګلې ته وایي. ها ټریټمنټ به د دې موږ څه کوو؟ نو ټریټمنټ خو دا دی چې اول خو د ماشومانو په کار چې موږ خیال ساتو، د انوایرمنټل کنډیشن نه بچ کوو. په یخنۍ کې د هغه چې کوم فرض کا کم ریکوایرمنټ په ګرم ځای کې ساتو، ګرم کپړې هر څه خوراکونه وله صحیح ورکو. او کم چې دا لولي پپې مو پپې دي خوا دې خوا څیزونه که نه خواږه څیزونه دي یا چپس او پاپړ، دا د ماشوم هغه ډیفینس سیسټم ډېر زیات کمزوری کوي، ډېر زیاته خرابوي. نو په کار چې هغه نه رامنې کوو او ښه خوراکونه وله ورکوو. دې لپاره موږ یوز کوو انټي بایوټکس چې هغه جرمز کل کړي. پین کلر داسې بروپین یا نور داسې میډیسن چې هغه موږ وله ورکوو، هغه درد تکلیف وله کموي. ایر ډراپس د دې لپاره د غوږ قطرې هم میلاویږي. هسې نه چې ځان یې ډاکټر جوړ کړي او په غوږ کې قطرې وراړی، داسې نه. ډاکټر له به ځي، د هغه به ډایګنوسس کوي، د هغې مطابق به بیا ول هغه به درته بیا میډیسن لیکي، هغه ډراپس به بیا استعمالوي، بیا به ماشوم ښه کېږي. صحیح ده؟ اوکې، تھینک یو.